बेटा, न्यू बता, तनखा तनखा कद मिलेगी? तनखा माँ, तन्नै बेरा है, महीना का लास्ट मिल्या करे। अरे, वा न्यू कह थी फूलपति, मेरी पिलसण आ रही सै। अरे बेटा, पां ही तो मेरे पै चाल्या कोन्या जा, मोटरसाइकिल पर बिठा ले चाल, ले आवांगे अपनी, वा तो काम आवेगी। कट्ठी होण दे माँ, कित जागी वा? अरे बेटा, न्यू सै, किसे का कन्यादान घाल आऊं, किसे छोरी छारी का ब्याह हो, किमे दान पुण्य कर लियो, कदा सूट साट धर आऊं, मेरे पीसां का के तू बिसर सै? या बात तो सही कह माँ, ये 11 महीना चालू होण आला है, अर देवउठनी ग्यारस का सबके ब्याह रहे हैं। सही कह सै। अर फेर ये मंदिर मांदिर में जाऊं बेटा, किमे 10-20 चढ़ा आवां, पायां का रेत छोड़ के आवां सां मंदिर में, पाप हो पुजारण झाड़ू काढ, तो न्यू कहा करे दान करेड़ा तो बेटा काम नहीं आया करे सै। हैं? या तो सही माँ। तो किस टाइम सी चालेगा पिलसण ल्याण? आज चाल चाहे, देखे तड़कै मेरी छुट्टी कोनी। फिर आज ये चाल पड़ांगे, शाम ताईं 5 बजे ताईं बाटै सै, आपां 2-1 बजे सी चाल पड़ांगे, हैं? माँ, उन तै बातचीत करके अपने गाँव वाले डाकखाने में लिया ना पिलसण नै। बेटा, पढ़े लिखे तो तम सो, ये एड़े तेड़े तो तमनै करणी आवै सैं, मन्नै के आवै सै? माँ, बेबे। निशा, राम राम बेटा, आ गई तू? आ गई। ठीक सो? राम राम। राम राम भाई। हाँ, ये को फोन ना, को चिट्ठी ना, को पत्री ना बेबे। राम राम। राम। ये बात है, सरप्राइज नहीं दे सकते तमने? बैठो। ए बेबे, सपरे सपरे का तो मन्नै बेरा कोनी। अर पहले चलो आगी, बहुत अच्छी बात है। मैं तो न्यू जाणू थी, देखां फोन फान ने कर ले, तू तो फोन भी कोन ठावै, का करवाऊं सूं भाई पर। काम इतना हो जा है, फोन कड़ै उठे थे। बैठ जा भाई। ना, ना, मैं चा बनवा दूँ। अच्छा, बनवा ले। हाँ, बनवा ले बेटा। अरे दूध में पत्ती गिरवा दिए। ठीक सै माँ। और सुणा माँ, ठीक सै के? ए बेटी, मैं तो जमा मौज में सूं। थारी सुणा द्यो, थारा के हाल चाल सै? और तेरे माँ बाबू ठीक सैं बेटा? हाँ, ठीक सै माँ। चलो, बढ़िया सै बेटा। न्यू कहा करे सैं, माँ बाबू ठीक हो, घर में सुख शांति हो, तो जी भी लागे घर में। अच्छी ये बात है। और के माँ, इब तो आड़े डटांगे। आड़े डटोगे? कै एक दिन डटोगे? ले, आई कोनी, डटण का नाम लेते तो पहले नू पूछ ली, कै एक दिन डटेगी? ए बेटी, छोरियां तो नुए पूछ्या करे सैं, ब्याह थे पाछे दे गेट दाऊं बंद कोनी करके आए तम। ठीक सै। आंधी चाल सै। अब आर पार होती रहेगी। और नू ना पूछूंगी तो फिर मैं तेरी तैयारी क्यूकर करूंगी, किमे ले आऊंगी, किमे दे आऊंगी, किमे फाल फूल लगवा दूंगी, दो चार साड़ी ले दूंगी। तो माँ, मैं जब जाऊंगी, मैं आपे ही बता दूंगी, अक हाँ, मेरी तैयारी कर दे। और ऊँ भी, इब तो म्हारा आड़े रहने का मूड है। सासरे में मैं घणे दिन रह ली। कोई बात ना बेटी, तो बटेऊ भी उरे रहोगा के? और के? अच्छा ले, के भीड़ हो सै, घणा ए बड़ा घर सै, रहो सुथरा ढाल, हैं? अरे जा बेटा, ऊपर चुबारा में बैठ जा उसके धोरे, चा चू पी लिए, राज के धोरे, हैं? ठीक है। चुबारे की के बात सै माँ, इब तो यो अपना ए घर सै, खुल के रह लो इस घर में, कदे आड़े बटेऊआं की ढाला रहो। ए बेटी, बेटी ब्याह पाछै पराई ना होंदी, ये तो सब कहण की बात सै। बेटी का घर तो सै ही यो, हैं? न्यू कह दे, बोले, ब्याह दी बेटी पराई होगी। इब एक बात बता माँ, मैं उस घर में गई हूँ, मैं भी अपने हिसाब तै रहूँ हूँ ना, तो मेरा ही है वो घर भी। सही बात। तो यो इब आड़े बटेऊ है, इब नू तो है कोनी, अक के नाम आड़े रहवेगा तो यो बटेऊ बनकर रहवेगा, बेटा ही बनकर रहना पड़ेगा आड़े तो। ए बेटी, फिर के फर्क पड़े सै म्हारे? अच्छे सुथरे ढाल ये बढ़िया सा खेत खेतां में घूम आवैगा और किते राज का तो तन्नै बेरा सै, कदे किते घुमा के ले आवैगा, कदे किते, जी लाग जाएगा। फिर दोनों का जी लाग जाएगा और आपस में काम बट जाएगा दोनों का, हाथ बटा देगा एक आधे काम में। ऐसा ही सै, चा की घूंट तू उड़ै भीतर ए पी ले, मन्नै तो इसा लागै सै वो दोनों बैठ के पीण लग गए। जा, अर मेरी आड़े ल्या दिए। क्या आड़ा आ रहा सै? ए बेटी, आ जा सै किमे किमे बेचणी है। फिर ये तो आ रही हूँ, तो रोज बाजेंगे ये। ए डटवाइए ना कि मना दुआऊं इब्बे। लेण का कोनी तो, थारा कबाड़ा हो तो बेच दो, कबाड़े आला आ रहा सै। ए बेटी, कूड़ा आली सै या तो गाड़ी, कूड़ा लेण आया सै। आ तो सवेरे बखते गेर आई थी, मैं तो तासला भर के नै। मैं नू जाणी किन बेचण आ गया, छोरी कदे जाके खड़ी हो जा, 500-700 रुपये लगवा देगी। वो छोरे नै अर बहू नै भी गए कई दिन हो गए, इब ताईं उल्टे कोनी बोहड़े हैं, अर ना फोन आया सै। या ही मेरे समझ में ना आ रही, कै दिन हो गए उसनै गया नै? 15 दिन होण जा रहे हैं, अर मैंने दो तीन बार फोन भी करया, फोन भी ना ठाता। अरे तन्नै तो के मना कह दी है बहू ताईं, कदे बुरा मान गई और चली गई हो रूस के। मैं के कहूँ थी स्याणा, 10 बजे तो आगली उठ्या करती, मन्नै तो तेरे तै डरती ना बताई, कलेश करेगा घर में। अर मन्नै बेरा है, जरूर छोरा के कान भरे सैं अर वा लेके गई सै, जाके देख लिए। अरे वो तो मन्नै भी बेरा है, दोनों जणे जा रहे हैं। एक बात बताऊं तन्नै, जै घर सुथरी ढाल बसाणा है ना, तो बालकां के कहणे में चालणा पड़ेगा माँ बाप नै, या चौधर छोड़णी पड़ेगी। न्यू ना सोचिए अक यो काम बहू करेगी अर यो मैं, जुण सी का आगा हो ना वो ही कर लिए, जै सुख के टूक खाणे हैं तो। देख स्याणा, तेरा यो ए बहम सै ना, तू छोरा धोरै फोन करके बूझ ले। जै मेरा में कसूर पा ज्या ना, तो तेरा जूत सै अर मेरा सर सै। अरे मैं कसूर ना बताता, अर छोरे धोरै के फोन कर ल्यूं, मन्नै तीन बार फोन कर लिया, ठावै जब तो, क्यों बातचीत होवै जब तो समस्या का हल भी होवै। एक बारी उस बोकड़ा नै आ लेण दे, मैं बूझूंगी उसतै, आप ना बूझो। ना तो वा कोए काम का हाथ लगाती, सूती मन आया है उस टेम सोवेगी अर मन में आवे उस टेम वा उठेगी। तू सो लेण दे, कितने एक दिन सोवेगी? आदमी सो सो के भी छक ले सै, सोए भी पार कोनी पड़े। अरे यो लाम का टेम सै, इसमें बता उड़ै जाके बैठ गया है छोरा, मैं एकला के के कर ल्यूंगा? तो उसकी मजदूर कदे परे नै भाजै हैं, कदे परे नै, वो बाजरा लावणी आ रहा, वो आडा पड़ पड़ के गळण लाग रहा है। स्याणा, तन्नै तेरे बाजरे की लाग रही सै, अर मन्नै मेरा बेटा की लाग रही। मेरी आंख्यां आगे तै मेरा बेटा नै 15 दिन हो गए गया नै, अर मैं रोज चिंता करी जाऊँ हूँ, टेम पर खाणा नहीं, पीणा नहीं। अरे तो सुसराड़े तो जा रहा सै, मरिया थोड़ी है, रोणी आ री। अरे मेरा तो दुख इस बात का है, अक फोन करूँ और फोन नहीं ठा रहा। बेरा है ना, के तो छोरा के पायां नीचे आ रहा सै, अर के बहू के नीचे आ रहा सै, पायां के तले। अरे मेरा समझ में बात नहीं आ रही। किसे का किम्मे कोनी हो रहा, या म्हारी खराब माटी होणी है। मखा ले छोरा गाभरू हो गया, ब्याह थ्या दिया, इब किम्मे सुख के दिन आवैंगे, आराम करांगे, बुढ़ापा चैन तै काटांगे, पर ना, इस बुढ़ापा की खराब माटी होणी सै, मन्नै दीख गया। इन्ना तो टेम तै पहले म्हारा में बुढ़ापा इसा ल्यावेंगे, अक हम रो रो के नै दिन काटांगे। अर के मैं करड़ा बोल जाऊं, के मैं धमका दूं, तो एक हूँ रह गया, तेरा कोनी के उल्टी सीधी सोच जाएगा। मन्नै तो सारी ओड़ तै मर है, के करूं और के ना करूं। यो एक एक करके नै सर पर चढ़ा लिया, इन्हें धमकाया कर अच्छी तरियां। तू रोटी राटी बणा ले, मैं आऊँ हूँ, खेत में चक्कर मार आऊँ हूँ, सवेरे का कोनी गया हूँ, मैं तो इस धंधे में चल रहा हूँ। किसे टीकड़े भावै सै। तड़के की तो सांझ तै बासी हो जा सै, अर सांझ की तड़के तै हो जा सै। आऊँ हूँ मैं आधे एक घंटे में। ठीक सै, फोन कर लिए रे। हाँ बेटी, क्यां तै मुंह फुला रही सै, के बात है? माँ, बात भी ना हो, मेरा तो उड़ै जीणा हराम कर राख्या कती, चैन की सांस भी कोनी आती मन्नै। क्यों ना आती? इसी के बात सै बेबे? सासरिया में तो देख बेटी, सबे रहवां सैं, हम के सासरै ना आए थे, तेरी भाभी भी आ रही सै। ए माँ, देख, थारा जमाई है, यो को 2 रुपये नहीं कमांदा, अक किमे कमावै सै, नू भी कोनी अक ले बाहर किते जाकर रह ले, नून तै तो डांगर, नून तै मेरी सासू, काम इतना हो जा है, मन्नै तो सांस के बस नू हो जा कि इस घर तै लिकड़ कर नै भाज जाऊं आड़े तै किते। हाँ बेटी, चिंडाली ए सै तेरी सासू, क्यों भाण उसका किमे बिगड़ रहा सै? डांगरां का वा कर ले, घर का तू कर ले, ले बना काम। अम्बे कर ले, एक भी काम का हाथ कोनी लगावै, 24 घंटे मन्नै पीसे जागी। हाँ, बहू आ रही है घर में, बहू तो काम करण खातर होया करे। ये तो कोल्हू में का काढण नै हो रही है। बहू काम करण खातर होया करे, बहू पेड़न खातर थोड़ी ए, कोल्हू पीड़न हो रही है, शर्म ना आंदी बुढ़ड़ी नै। अर फेर यो सोमबीर किमे ना कहे? किमे कोनी कहवै माँ, यो ही तो रोळा है। जब बत इसने बुला फुसला के नै, मना के नै, मखा चाल 2-4 दिन घरां चाल, मेरा भी जी और सा सा हो जाएगा। ना तो यो अपनी माँ के कहे तै ऊपर होके आ जा के, कदे भी ना। बेटी, जिसने रिश्ता करवाया था, वो तो इतनी झूठ बोला था, बोल्या उड़ै दिल्ली लाग रहा सै कंपनी में, 50,000 रुपये महीने के कमावै सै, मौज सै, ऐसा बढ़िया मार्बलां का मकान सै। कदे इसने है ना चवन्नी भी कोनी कमाई है। बता, दिहाड़ी हो रही सै। बेटी, तू चिंता ना कर, तन्नै कित्ते ना जाणा, तू अपणा उरा ले मौज कती, अर मेरे धोरै रह, जाण की जरूरत ए कोनी, तलाकण नै आपां नै बेरा पाट जाएगा जिब सारा काम करेगी। हाँ, या बात तो माँ सही कहण लाग रही है तू। मैं कोनी जाती, आड़े रहूंगी। फेर इस बटेऊ नै भी रखेगी कि भेजेगी, इसतै के कहेगी? किसी बात करे सै बेटी, बटेऊ भी आड़ै रह जागा, के आंट लागै सै, अर तेरा जी करे, तू कहेगी ना उस दिन सासरे भेजूंगी। ठीक सै फेर राख ले ना, मेरा तो नू होगी थी, कदे इसने नू ना कह दे अक यो चल्या जागा छोड़ के नै। ए बेटी, दोनों जणे रह जाओ, आड़ै तो किमे अनाज का घाटा, भतेरे दाणे पड़े सैं, हैं? अर वाए बात सै, माणसां तै के भीड़ हो सै, पर तेरा बड़ा ढूंढ पड़्या सै। चिंता करण की जरूरत ना सै। इब तो सुथरा मुंह कर ले, कोनी भेजूं सासू कै। ठीक सै, मेरा मुंह सुथरा ए सै, तन्नै जामी भी सुथरी ए थी। ओ तो बस दिमाग जब सड़ जा ना, तो शकल भी आपे आप उतर जा। के करूं, भड़क इतनी हो जा माँ। सड़ी हुई चीज ना खाया कर, जिब दिमाग सड़ै सै। ये बढ़िया बढ़िया खा अपणा, तेरा जी करै वाए बणा के खा ले, ना मैं बणा के खुआ दूं मेरी बेटी नै। ए महारानी, एक तो ये लत्ता सिर पर धर ले, दादी कोनी सात कामां की। अरे बात सुण ले, तन्नै सुण ली नी, तो ये मेरी भी सुण ले कान खोल के। जै तन्नै सांस भी पाड़ दिया या फाल भी पाड़ के न्यू कह दी, अक या बात न्यू सै, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अर मेरी बेटी है, आड़ै रहेगी। तो माँ, तो मैं नाटूं थोड़ी ना, या ना रहूंगी, लेकिन जो मैंने बात सुणी है, हो सके किसी की सासू। चुप! चांच नै बंद राख, जो मैंने बोल दिया ना, इस घर में वो ही होगा, समझ गई? माँ। मन्नै थोड़ी सी भी न्यू सुण ली ना, अक या बात तेरे मुंह तै लिकड़ उड़ी सै, तो मन्नै जाणै है ना, तो दूसरी मोड़ में, समझ गई? ठीक है माँ, कोनी कहूँ मैं किमे भी। बस, जो काम सै, दो टुकड़े खा अर चैन तै रह, अर हमनै भी चैन तै जीण दे। जब दो रोटियां तेरे हजम ना होंदी ना ये, तो मन्नै बता दिए, रास्ता दिखा दूंगी दही बरगा, समझ गई? ठीक। या आज तै काल होगी। चाय घूंट बणा दे, गुर्रावै सै। पाणी पीऊँ थी। के मर रहा सै ना पीवेगी तो? ये तो घर में तहकीकात ए बहुत करण लाग गी है, बहुत ध्यान राखण लाग गी। कौन के बात करै है, बड़े कानाफूसी राखै सै। जाणदी कोन्या मन्नै, ऐसी बताऊंगी, याद रखेगी हरामजादी। के करै भाभी? चाय बना। चाय बणावै है। खाण का कोनी के? अच्छा, न्यू कर दे, चाय गेल्यां मेरा एक परांठा बणा दे। परांठा भी बणा दूँ मैं। ठीक। मैं न्यू कहूँ थी निशा, तन्नै आई नै घणे दिन हो गए। हाँ। हाँ। मिल बांट के काम करवा लिया करो। मिल बांट के काम करवा ले मतलब? मतलब देख, घर में थोड़ा काम तू कर ले, थोड़ा मैं कर लूँ, काम तावली निमट जाए, फिर ननद भावज थोड़ी बहुत देर बैठ जावां। अच्छा, तो तेरे घर का काम भी मैं करूं, तू न्यू कहणा चाहवै है? ना, इसी अर तू महारानी बेड पे बैठ के ना ऑर्डर मारै, तेरी इतनी हिम्मत होगी के? अब तू डायरेक्ट न्यू बोलणा करिए कि ननद काम करवा दे, टूट गए तेरे? ना जीजी, मैं तो तो? कहूँ हूँ काम। क्यों करे फिर? किसने दे दिया तेरे तै ये हक? काम अपने सासरे में कोनी करया करो? ते सासरे में करे, यो मेरा मायका है, अर काम करूंगी मैं। शर्म तो ना आती होगी कती ये कहती है ना। शर्म भी मैं करूँ? जब सासरे में काम करती ना, तो उड़ै रहती। अच्छा, इतनी जुबान चालै है ना, तो इस जुबान का जवाब माँ देवेगी तन्नै। 2 मिनट रुक। सुन। माँ, दीदी, माँ, दीदी, ए माँ। कहने का मतलब वो कोनी, के हो गया? के बिजली पड़गी? के सै? देख ले स्त्री बन्नो नै, कहण का मतलब कौन सा कोनी, न्यू कहवै है। अक जीजी इतने दिन हो गए तन्नै घर ना आई नै, काम करवा लिया करे बाबा। आए, माँ। तेरी इतनी हिम्मत होगी के, हैं? तेरा शर्म कोनी आती के, हैं? छोरी काम करेगी, मेरी बेटी काम करेगी के? तेरा सार कर दूंगी के मैं, हैं? या तो महारानी बेड पे बैठेगी ना, इब इसनै ऑर्डर मारने हैं। या तेरी ननद सै। माँ, ननद कड़ै, या तो बराबर की समझ रही है, दुरानी जेठानी लागै मेरी, आधा काम करवाओगी। तै काम करके छक ली के? माँ, गलत के कह दिया? घर में माणस हो तो दो काम करवा कोनी दे? देख लिया। और बस न्यू ही कही थी कि जीजी थारा जी करे तो एक आधा काम करवा दिया करो। जी करण की कोड पर कही तन्नै, डायरेक्ट बोली है, अक आधा काम करवा लिया करो। तो पागल कोनी मैं, जो मेरी माँ नै न्यू किमे हो कह दूंगी। अच्छा, या काम कर लेगी, तै बैठ जा, हैं? ना। और मैं कर लिया करूंगी, तै सो जाया कर। ना, सोए भी क्यों माँ, इसके घरां भेज दे, मैं आ रही हूँ, काम तो मैं कर लूंगी ना, इसनै के चिंता इस घर की। दोनों मिल बांट के कर लेंगे। और बेबे, मन्नै कित्ते कोनी जाणा, अड़ै ब्याही आ रही हूँ मैं। और जुबान मत लड़ावै, तन्नै न्यू बेरा है ना, अब तू इस घर में ब्याही आ रही है, तो यो भी फर्ज तेरा है कि इस घर के काम तू करेगी, इस घर की बेटी नहीं। तो बहू बेटी नै न्यू भी देखणा चाहिए, वो कड़ै और कड़ै नहीं, क्या हक बणै उसका। ओहो, या बड़ी दादी सै, तै मेरी सासू सै के, जो कान काढे करके तै समझाओगी, हैं? कती जिब भी कही थी, इस चांच नै बंद राख्या कर। आगी समझ में? इस शकल की मन्नै राख राखी इस घर में, वा तमशा के? खबरदार सै, जब छोरी तै किमे काम की भी कह दी तो, वा चाह बढ़ गई होगी। ये सिलेंडर तेरा बाप दे के जा सै। आधा नाश तो या नू ठा देगी घर का। काम में ध्यान थोड़ी ए सै, इसका तो ये ध्यान सै ना, कौन कित बैठा, के खा सै, के बतलावै सै। आजा। आगी तू भी, दो महाराज का। के सोच में पड़ रही है? जब मैं किमे सोच भी रही होंगी, तो उसका फायदा भी कोनी। इस घर में कौन है मेरा सुणनिया? के बात होगी? माँ है, वा तो सुणाया करदी। थम सुण ल्यो तो कहणी कोनी जाणू। अर आज बेबे आई नै एक दिन हो गया। समझाई तो मन्नै भी दी। भाण बेटी आवै ना घर में, मैं भी जाऊँ अपणी भाभी धोरै। मेरे तो तीन भाभी है, मैं तो कदे उनकी लड़ाई करवांदी ना, उनकी गैल काम और करवाऊँ मिल बांट के ना। ले जल्दी जल्दी काम कर ले, फिर बैठांगे दो घड़ी बतलावांगे। बात तो तेरी सही है, पांचों आंगली बराबर ना होया करें। मन्नै सिर्फ नू ही कही थी जीजी, मिल बांट के काम करवा लिया कर। अड़ै काम खातर आ रही मैं थारै, बहुत घणी सुणाई। और तो और मेरै थप्पड़ भी मारया। थप्पड़ मारया? एक तो काम नहीं करदी और ऊपर तै हाथ चलावै है। हाँ, पलट के जवाब नू ना दिया कि बड़ी है वा आप तै। जब माँ हाथ ठा सकै तो बेटी क्यों ना? अर आज चिल्लावै मेरे ऊपर। जिस दिन पहली बार माँ नै हाथ ठाया ना, उस दिन बोलते ना तो आज ये हाथ कोनी ठांदे मेरे ऊपर। पिटूं ना मैं इन धोरै। भागवान, माँ की अलग बात सै। माँ मेरे पै हाथ ठा दे, पर उसका हक ना बणै तेरे पै हाथ ठाण का। क्यों ना बणै? वा तो सीधी कहवै, बड्डी हूँ मैं तेरे तै, कहूँ जो करया कर। अच्छा, बड्डी तो सारे घर नै नचावैगी के वा? अपणे घर क्यों ना जाती, घर क्यों ना बसाती? थारे तै एक बात और कहूँ, मन्नै नू नी बेरा वा क्यों ना जाती, क्यों नहीं। हालांकि मन्नै सुणी भी थी, वा नू कहै, मन्नै मेरी सासू बहुत दुखी राखै है, मारै भी है, काम कोनी करांदी। एक बात मानो तो जा आवां, एक बार मिल के आवां उनके सासू ससुरा तै। मन्नै बात करी थी मौसी तै। के बोली? मौसी कुछ, मैं बोली, मौसी ठीक सै, आवाज तै इसी जणू बीमार होए, पर फिर भी मेरे तै नू बोली, ए ठीक सै बेटा, डॉक्टर कै जाऊँ हूँ, और फोन काट दिया। अरे वा गऊ माणस है, वा के अत्याचार करे थी इसके ऊपर? यही बात तो कहूँ रहा, बठै देख ले कैसी बिरान माटी हो रही है। थमनै कोनी दिखदा, थम क्यों ना बोलदे, थम आप माँ के उसमें रहो हो। के करूँ तो इब? माँ नै लेके बैठा रखे हैं, उनकै आगै के करूँ? थमनै टेम ही केड़ा मिलै है? हफ्ता में एक दिन खातर घर आओ हो, रात नै आए सवेरे फिर चले गए। घर की दिनचर्या का बेरा ही कोनी पाटदा। अच्छा, मैं नू कहूँ थी, माँ नै नू कहूँगा, हम इनकै सासरै जावां तो भेजेगी ना। माँ नै नू कह दी, इसनै डॉक्टर कै लेके जाऊंगा, फिर चाल पड़िए एक बार। चल ठीक सै तो। काल चालां फिर? हाँ, मैं छुट्टी ले लूँ और फिर चलांगे। काल है? उस चीज का समाधान निकल्या होगा। समाधान कोनी यार, हो आवांगे, बेरा तो ले आवांगे। या भी सै, अगर बीमार हुई तो बेचारी, मिल तो आवांगे। ठीक सै, मैं रोटी खा लूँ थारी खातर। ठीक सै, और तू परेशान ना होया कर बिना बात नै। मैं थारे तै नू ही कोनी बतांदी, 10 दिन में तो घर आओ और फिर मैं आए कर रामायण रो दूं, थारा मूड और खराब होवै। किम्मे ना हो, तू बस परेशान ना होया कर। मौसी तै मिल के आणा पड़ेगा, बेचारी बीमार सै, और ये अड़ा के बैठी है। ये इतना सोचे, हमने सोचना पड़ेगा उनके बारे में। न्यू क्यूकर काम चालेगा? सत कर थोड़ा हा, पाणी तो पी ले। सवेरे का तन्नै एक टूक भी ना खाया सै, बिना खाए पिए बिना दवाई भी ना ले सकती। सर में चक्कर बंध रहा सै। तो खाओगी जब उतरेगा चक्कर। अरे कालजा। अनार ल्या दूं के दो एक? ना, ना, कुछ ना भावै मन्नै। ले, पाणी पी ले। मेरा तो कालजा सै यो पकड़्या जा रहा सै। राम राम। मौसी, राम राम। राम राम। राम राम बेटा। राम राम। क्या हो गया मौसी? बीमार हो रही हो तुम? हाँ बेटा। क्या बात है? ये बात किया तो दिन भर, दिन भर दोनों सीरियस होती आवै सै। दवाई कबे ले ले है, कबे टाल कर दे, ले पाणी तो पी। बैठ जा बेटा। चाय बनवा दूंगा फिर, बैठ जा बेटा। वो ले लो, बुड्ढा ले लो। मेरा कालजा घबरावै सै। हाँ, तो कटाएगा कालजा तो, किमे खाओ पियो सै कोनी। न्यू कहूँ खिचड़ी बना दूँ तो भी नाटै सै, फल फ्रूट नै तू नाटै सै। बता देही में कितना सताओगा ना, खाओगी तो। मौसी, जब इतनी तबीयत खराब हो रही थी तो निशा ने बुला लेंदे फोन करके ना। ए बेटी, बुला तो जब लेवां ना, जब वे म्हारा फोन ठावें, और ऊपर ते लाम का टेम आ गया, इसमें मन्ने ऊं टेम ना लागता। ऊपर ते या और बीमार होगी, मेरा तो चौगरदू पा घूम रहा है, के करूं? तुम उस म्हारे तै बता देते, बेटा का ब्याह क्यों करया जाया करे कि बुढ़ापा में सेवा पाणी करे, हारी बीमारी में काम आवे, अर वे उस जाके बैठ गए। बेटा, वा खुद तो गई, मेरा बेटा नै भी गैल लेगी। अर जिस दिन तै मेरा बेटा गया सै बेटा, मैं ना जीण की ना मरण की। न्यू ना करे, इब आ जाएगा, थोड़े दिन और बाट देख ले। हाँ। स्याणा। तू न्यू करेगी तो कती हिम्मत टूट जाएगी। बेटा, मैं तो मरूं के जीऊं, फिर मैं मेरा दुखड़ा रो दूं सूं। तेरी बाण बेटा, टेम पर रोटी देणा नै, चाह की घूंट बनावणी नै, रुक्के मारती रह जाए, माड़ा पाणी दे दे। बेटा, मैं बुढ़ापा तै पहली उसने मेरी जान ले ली। अरे इसने तो मैं के थोड़े दिन की सूं बस। अरे तो इसकी भाण ने के दोष देवै हो, जब अपणे लिए औलाद अपणे काबू में कोन्या, तो दूसरा ने के दोष दे दें? स्याणा, मैं के इस घर में बहू ना थी, ज्यूकर तमने कही मैं न्यू मानी, कदे उल्टी राह नी दी मन्ने थारे तै, तो वा भी तो किसे खानदान की बेटी होगी, किमे तो वा सीख के आई होगी। वो तो मैं देखूं ही हूँ स्याणे, इतने दिन तै तेरे कारण यो चाल रहा था आगा। इब उसने तो आपाली करे दी। इब देखो आगे के होवेगा भाई, आवेंगे के ना आवेंगे, के सै के ना सै। आऊंगी मौसा। बेटी। आए पार पड़ेगी, घर तो यो ए सै उनका। तो बेटी, माँ बाप तो एक बार तो बूझ लेते, अक हम कित जावां हां, कै दिन डटां हां, हमने म्हारी औलाद का अता पता कोन्या बता। हमने भी कोनी बेरा था वा थारे यहाँ झगड़ा करके जा रहे हैं। हम यो सब किस खातर कर रहे हैं? उनने खातर कर रहे होवांगे। लेकिन उनने तो बेरा ना के सोच राखी है। अरे बेटा, मेरे के डार हांडै सै? अरे मेरा एक लाडला। अरे मैं भी न्यू सोचूं थी, मेरी बेटी आई सै, तो ले मेरा घर ना बसावेगी, मन्ने न्यू ना जाणी थी, वा लेके भी चली जाएगी। मौसी, रोओ ना तुम। ले, ठीक सै। और चौधरण ठीक सै बेटा? हाँ मौसा, ठीक सै, पर उनने तो म्हारा कुछ जिक्र ना करया। बेटा, जो गलती में हो ना, वो क्यूकर जिक्र कर सके है? ये वा बात छेड़ते, न्यू बेरा पाटता, घर तै बिना बताए आ रहे सैं, हैं? तो चौधरण भी उनने दो बात सुनाती, आपकी गलती ने लकोवैं कि ना लकोवैं? बात तो सही है थारी। बार भी कहण जोगी कोनी मैं, मेरी छाती फूक के धर दी। अरे कुछ ना होवे, तू आराम कर ले बस, मैं काम कर लूंगा जितना होगा मेरे ते, ठीक सै? तुम चिंता ना करो, तावळे ठीक हो जाओगे और हम समझावांगे। और कर भी के सके है, के तो नुगरा जाण दे और के नुगरा आ जाए, भुगतने तो पड़े ही हैं। ठीक सै बेटी, थम और समझा के देख लियो, जो समझ में बात आ जा तो। और जे इसी कोई बात थी तो म्हारे ताईं बता देता, हम उसके माँ बाप सां, किमे तो समाधान काढ़ते। इब न्यू चुप रहे तो के समाधान काढ़ां, हमने के बेरा के बात सै। मौसा, हमने लाडां जरूर पाली है, पर नू नहीं बेरा था कि वा नू करेगी। अरे, बस बूझे ना भाई, बहू आया करे, सासू की सेवा करे, सुसरे की सेवा करे, घर ने बसा कर रखे, हैं? इसा थोड़े होया करे अक भाई हमने बुढ़ापे में दुख देवेगी। ना ना मौसा, मेरी बेबे ने समझाऊंगा मैं। और बटेऊ ने भी उसका पक्ष लेकर बैठ गया। अरे तो वो तो पक्ष लेवेगा, टोला के दो करे कोनी, बाप सै कमावण ने, खेतां में हांडे जावै बाप। इब उसकी बात तो मानेगा भाई। जब नौकरी नाकरी लाग रहा होता, किमे धंधा कर रहा होता, तो भी किमे बुद्धि आती, पर नौकरी कित तै लाग गई, इतनी बुद्धि होती तो किते काम धंधा ना कर लेता। अरे इतने दिन सुसराड़ में बटेऊ का बैठना भी ठीक कोनी बेटा। अरे या बात तो थम कह सको सो उसने। अरे ये भी ना कह सकते, इब घरां आए रिश्तेदार के धक्के भी कोन मारे जा। तो सोमबीर के बाबू, इतना भी ना होया करे। अक बटेऊ इतने दिन बैठ्या रहवै, दो दिन का जमाई होया करे, तीसरे दिन तो भुंडी ए बक्या करे हैं फिर। तो वा तो एक दिन बननी है उसमें, इस बात में के रोल है? ठीक सै मौसा जी, चालां हम तो। हम तो बस ना बेटी। बेटी, डट के चली जाओ, तड़के चले जाते। ना, ना, वो भैंस का दूध मैं ही काढ़्या करूँ, फिर वार हो जाऊँ। ले ठीक सै बेटा, थम भी अपना काम क्यों थकाओ? ठीक सै। हम तो कर लें। ठीक सै बेटा, राजी रहो। इसमें फल फ्रूट सै। ठीक सै बेटा। अर चौधरण नै राम रमी दिए। अच्छा बेटा, देख। देख ले, ये भी मिलण आए हैं, बेरा लग गया होगा अक तेरी तबीयत खराब सै। और देख, या भी किसे की बेटी होगी, देख कितना सुथरा बोल बतला है। अरे एक बार मार ली है, देख ले। बस। मुंह तै भी कोन बोले, उसके तो नाड़े कोन मुड़े। लको करे खराबा, मन्नै तेरे तै छुपाई। ठीक सै, जिसा कटे उसा काट ले टेम। जा एक बार खेत में हो आ। दिल दिया है, प्यार भी देंगे। ओहो हो हो। अरे गाणे तो इस पै किम्मे गवा लियो, एक्टर बण्या बैठ्या सै पूरा। धर्मेंद्र बणन की तो टाल कर दे, काम टेम पै कर लिया कर। माँ, इब कौन सा काम रह गया? इब तो मैं भैंसां नै पाणी प्या के आया हूँ। भैंसां नै नुहा के कोनी आया, हैं? अर वो खोरां में तै सानी कोनी काढ़ के आया, घाम लाग जा उन खोरां कै। पर ना, तन्नै तो कहवां ना, उतना ही काम करणा सै, उस तै फालतू कर देगा तो के जी लिकड़ै सै? माँ, वो ओड़ै बाल्टी कै रस्सी बंध कोनी रही थी, लाइट थी कोनी के मोटर चला के उन्नै नुहा दूँ मैं। फिर रस्सी बांध जाणी, वो बाहर लग गई थी, अक और कोई आओगा? बात सुन ले, अरे टिक्कड़ पाड़ै सै ना, तो उस हिसाब तै काम भी करणा पड़ेगा। माँ, ऐसा कौन सा काम है जो मैं नहीं करदा? ताम कहो उस तै पहला कर दूँ। के कर दे सै, वा बिजली जा रही सै, तो हाथ तै गंडासा तै काट ले वा सानी, हैं? ना, ना, इसनै तो बिजली तै सारा ऐश आराम स्टैंडर्ड का काम चाहिए। बात सुन ले, रोट खा सै आड़ै, टेम के 6 6, वो न्यूए कोनी आंदे, टिंडी का घी धर धर के नै। काम करेगा ना, काम का प्यारा होया करे माणस, चाम का प्यारा ना होंदा। अर या तेरे दिमाग में बात धर ले, सवेरे 4 बजे उठ के न काम का लाग जाएगा डांगरां आळा में। गोबर सै वो सुथरी ढाळ कोनी गेर के हुआ, मां दाद दिनू न खिंडा रखी, दिनू न खिंडा रखी सै। बाहर सवेरा अंधेरा हो जी, गोबर पाते आया करे। आए माँ, मैं इस घर का बटेऊ हूँ, अर तमनै जमा भी शर्म नहीं आती? ओहो, हमनै शर्म आओगी? क्यों? हमनै शर्म नै के कर दिया? शर्म आव सै जिब्बे ताड़ राख रख्या है। माँ, जो काम लुगाइयां के बंडाणे चाहिए, वे भी काम मैं करूँ हूँ। आड़ै लोग देखे हैं ना, जद नू ताने मारे हैं, यो जमाई हो के ये काम करे है, उसमें थारी ही नहीं है। तू गाम की चिंता ना करे, गाम नै तो आप सुलट लूंगी मैं। तू काम का लाग्या रहा कर बस, खट्टा ना तोड़े, अर शाम नै बखत तै चल्या जाइए, धार काढण का टेम। अच्छा, वो दूधिया आया पाछे जाके न बैठे, पहले इन बैठ जा उड़ै, इतना भैंस पावै सै, इतने दूधिया ले। सही कही है माँ किसे नै, अगर बटेऊ घर जमाई हो जाया करे ना, तो उसकी कोई इज्जत नहीं होती। तेरी ए इज्जत कोनी तो किसे की कोनी, और सिर पर धर के नाच रहे तने। के हो गया माँ? न्यू कह सै मेरी तो इज्जत कोनी। अम्बे, ला पकड़, रोटी खा लिए ये। मुंह कानी के देखै सै, चाब जा। हाँ तो तू के सोचै है, रोज की रोज आड़ै मटर पनीर कोनी बनाई तेरे खातर? अरे मैं कौन सा मटर पनीर खा के राजी हूँ, मन्नै तो चटनी बना के दे दे, मैं तो उसे में राजी हूँ। अर ये सूखा गंठा, अर ये मिर्च, ये खाणा होया करे कोई? चटनी रोटी की भी बाट देखै है के? चाब के खाओगा ना तो पेट में जाए पीछे जो चटनी और रोटी बनेंगी, और नहीं तो इस गंठे पे मार एक घूंसा अर फोड़ इसनै, खा आराम तै रोटी। ए कोन्या इसनै भूख इब्बे, धरया ठा के नै। सांझ नै खा लेगा। तो खा लेगा माँ, ना तो या कुत्त्यां नै पड़ेगी रोटी। सांझ का खा लेगा, भूख लागेगी जिब। मन्नै तो इसा लागे डांगरां की खल खाण लग गया। ए बेरा भूखा मरदा। पानी। भूखे मरदा के? तन्नै रोटी कोनी मिलती आड़ै टाइम पे, हैं? इस आड़ै मरया होड़ मुंह बना रहा तू। किसे के पाल पे बैठा के मर रहा इस घर में। ना, तन्नै एक बात कही ना, या रोटी कुत्त्यां पड़ेगी। इस घर का कुत्ता ए तो हूँ मैं। हाँ तो खा ले फिर। बेरा नी भगवान मेरे तै कौन से जन्म के बदले लेण लग रहा। ये सूखी रोटी, ये प्याज, और इतनी बेइज्जती। माँ का बेरा ना कड़ै जा रही सै। भाभी। हाँ। मेरे सिर में दर्द हो रहा है, एक कप चाय बना दे नै। चाय, चीनी, दूध, सारी चीज हैगी रसोई में, जा और एक की दो कप बना लिए। के है यो? कित के है? चाय की कही है मन्नै। हाँ तो बना के पी ले। के मतलब है बना के पी ले? मतलब यो, रिश्तेदार कोनी आ रही तुम्हारे। तो घर है मेरा। हाँ तो घर आ जा, तो कहूँ हूँ, तेरा घर है, तू रोटी बना, चाय बना, पी, खा, और मैं तो नू कहूंगी, खुद भी खा और हमने भी खुआ। क्यों, नौकर लाग रही हूँ तेरी? बहू है तू इस घर की, हर काम तन्ने करने पड़ेंगे। नौकर ना हूँ मैं इस घर की, और तू भी इस घर की बेटी सै। चिल्लाण क्यूकर लाग रही है मेरे ऊपर है? कित आई इतनी हिम्मत है? शर्म होया करे एक दो दिन की, और तुम तो जड़ बैठ गे अड़े। कौन सी शर्म की बात कर रही है तू? घर है मेरा, ननंद हूँ मैं तेरी। और तेरा कौन सा हक हो गया? तू मेरे ते इस तरीके से बात करने लाग रही है। जब तक जी करेगा ना, जब तक इस घर में रहूंगी। तेरा घर यो कोनी, तेरा घर वो है जड़े तू ब्याह राखी है, जिस ढाल मैं अपना पीहर छोड़ के सासरे में आ रही हूँ। हाँ तो के करूँ फेर? जा अपने सासरे। क्यों जा? के बात, ब्याह ना राखी तू? फिर ब्याह राखी हो तो तू बताओगी मन्ने इबे, मन्ने के करना और के ना करना? अरे तो क्यों बोझ पड़ी तुम्हारे ऊपर है? क्यां की बोझ है? और हिस्सा है इस घर में मेरा। तेरा हिस्सा है? हाँ। सही कह बेबे, इसे दिन की कसर रह रही थी। हाँ तो है रे, कसर की भी बात देखेगी तू। के बात है? थोड़ी सी नौ नौ होंदी एक साथ, के पटमेली पड़ जाती। इसने समझा ले, ठीक है? इसकी जुबान घणी लिकड़ गई, इसके जो मुंह में आ रहा है ना, वो ही भोंकण लाग रही है। नू देखे ना, के लागे तेरी? के लागे है, बता। बोले क्यूकर है तू? ठीक बोलूं माँ, घणे दिन हो गए मन्ने चुप रहती ने, और इब तो सही बोलूं, तेरी बेटी हिस्सा मांगे है। तो फिर के जुल्म हो गया? बेटी का हक सै, वो ले लेगी आपका। क्यों ले लेगी? मैं तो ना लाई अपने पीहर तै। तो तेरी अक्कल मार रही है, लिया। फिर तम ले आए तो अपने पीहर तै। मैं तो ले आऊं कोनी, और मन्ने तो चाहिए कोनी, बतेरा कमावै सै मेरा बेटा। इसका मतलब जो ना कमावे, पीहर तै लियाओ हिस्सा और बेच बेच खाए जाओ, या आदत अपनी बेटी तै सिखाण लाग रही है। ओहो, राबड़ी है, न्यू कह सै मन्ने दांदा तै खा ले, तेरे तै के समझाई थी? तेरे दिमाग में कोनी बड़दी के मेरी बात है? या तन्ने समझ रही है फद्दू, कोनी बड़ती उसके दिमाग में। असली बिघन की जड़ तो तू सै। जिस दिन तै इस घर में आई, इतनी राड़ करवा रखी है, सुख तै तन्ने रोटी पाणी खाणा हराम कर रख्या म्हारा। बेरा ना कौन सै बिघन की जड़ तो, वो तन्ने भी बेरा सै। बोल बाली पड़ी रहा करे। ए माँ, बिघन की जड़ ए बता दी ना, तो एक काम कर दे, जो हिस्सा है ना मेरा, वो दे दे। अर इसने इसके हिस्से में छोड़, अर मन्ने मेरे हिस्से में छोड़। ए बेटी, तन्ने दिमाग खराब करण की जरूरत ना सै। वो किल्ले सै ना, उनमें तै भी आधे ले ले, अर ढूंढ में तै भी डोली काढ ले। हाँ, मैं करवाऊंगी ये सारे काम। फिर इसके लेखा मैं चाहे अपने सासरा जाऊं और चाहे मैं याड़े रहूं, इसने कोई मतलब ना है। ना बेटी, तन्ने कौन काढ सकै सै? तो आ रहे म्हारी छाती पर मूंग धर। काढ दूं के माँ इन चूड़ियां ने? ए काढ दे चूड़ियां, तै के अमर हो सै माणस, सांस दिए सैं इतने, किते ना हलना, चाहे पहर और चाहे ना। हाँ, जच जा पूरा बराबर में, शर्म लिहाज तो सै ही कोन्या। मन्ने बताणा था माँ, मैं भियानी जाके आऊँ। क्यों? भियानी में के तेरी माँ नाचै सै? आड़ै डांगरां का काम कुण करेगा? पहला पूरी बात तो सुण ले, यो बताण आया, पूछण कोनी आया। के सै भियानी? काम है, एक यार दोस्त आ रहा है और उसकी माँ बीमार हो रही है, जिसने फेट के आऊँ। ओहो। कौन सा यार दोस्त आ गया इसा? सब यार है। एक बात बता, पाणी किल्ला लगाणा था वो, कर आया के ना? अक मोरी नै ओरे कोई पाड़ के ले जागा, और एक लागी जागा पाणी, आ वार था अपणा। माँ, किल्ला ही भर आया, गोबर भी गेरया, था भी आया, पाणी पिया, नुहा भी आया, सारे काम कर आया। फिर सांझ का दूध कौन काढ़ेगा? खा लूंगा मैं इतना। तू रही रे। करड़ा काम हो रहा सै, इन्हें कह उस बड़ करे कोनी काम। ठीक है माँ, चलना फिर। तै कड़ै फौज में जा सै? फौज में क्यों जाए माँ, जब जीजी आड़े आ रही है। सही बात है, उस दिन कह रहे थे ना आप, भाई पीहर में मेरा हक सै, तो मेरा हक भी तो मेरा पीहर सै। अच्छा। हम भी जा रहे हैं। तो तै हक लेण जा सै के? ना ना, मन्ने हक का के करणा है? लेकिन जमीन किल्ले दे सै तो के आंट लाग सै, जा आ। ना ना, हक कोनी लाणा, अर ना मेरी वा नीयत ना संस्कार, हम तो बस इब उड़े ही रवांगे। उड़े रवांगे? क्यों? आड़े थम रहियो माँ बेटी, और बटेऊ तो तेरे गैले सै, तो मेरा बटेऊ भी मेरे गैले जागा। भाई, तू क्यूकर गैल हो रहा है इसकी? इतने दिन पार ना पड़े तेरी उड़े। अच्छा, फिर इसकी पार क्यूकर पड़ रही है? मेरी पड़ जाएगी। हाँ, सही ए तो कहवै है। मैं खेत में खाद गेर के आऊँ हूँ, यो उड़ै जाए गोबर थाप लेगा, है ना? फिर भाई, तू उड़ै चल्या जागा तो माँ का ध्यान कौन रखेगा रे? या अकेली नहीं रह जाएगी अड़े? अकेली क्यों है? तू रही रे। बेटी। मौसा, राम राम। राम चौधरी ने। राम राम जी। बेटा। के बात, किस तरह मीटिंग बैठा रखी है? देख ना, मेरे छोरे की के बुद्धि खराब कर दी इसने। न्यू कह सै चाल, म्हारे घर ना उड़े रहिए। मैं मेरे बेटे बिना किस तरह जी सकूं हूँ? हाँ चौधरन, ठीक ए तो कहवै छोरा, जिसा देखेगा उसा ए करेगा। अर तन्ने रे आड़े रहण का प्रोग्राम बना लिया के? अरे तेरी माँ तो उड़े खाट में बीमार पड़ी सै, अर तू उड़े ऐश करण लाग रहा सै। अर मेरी बात सुणे, जै खेतां का काम तो बचदा पड़ा हो ना, तो मैं कर आया, कटवा कुटवा दिया सब किमे, सरसम की धरती भी रेडी कर दी। शर्म कर ले किमे, बराबर का हो रहा। मौसा जी, काम तो बहुत घणा करे है बटेऊ। अब सारा दिन लागा रहे डांगरां कै अर खेतां कै म्हारे, यही करे है। यो काम उड़ै ए कर लेता फिर, रोटी तो उड़ै ए मिल जाती तने। अड़ै रहण की क्या जरूरत थी? क्यों अपनी इज्जत ने भी घटाण लाग रहा है? रही बात मौसी बीमार सै, तो हमने तो न्यू सुनी मौसी मारया करदी अपनी बहू के, काम करवाया करदी, तो बीमार तो आपे पड़ेगी, करेगी जो भुगतेगी। बहू के, ए बूझ के देखो इस बहू ने, कै बजे उठ्या करती, के के करया करती। या उठ्या करती जब तो इसकी सासू सारा काम कर कुर कर फारिग कर दिया करती। आई, यो चौधरी के कहण लाग रहा सै, अर तू तो किमे और ए बतावै थी। हाँ माँ, तन्ने के बेरा कोनी, जब तै घर नै आई सै, इसने पाणी का गिलास ना ठाया। अर जो बेटी अपने पीहर में ना सिला रही, वा ससुराल में जाके न्याल करेगी। सही कहे बेटा, इसने तो मेरे इसी कानां में फूंक मारी, मेरी सासू मारे सै, मेरा सुसरा गाल बके सै, अर मन्ने दुखी राखे सै, रोटी कोन देवै टेम पे, अर मेरे दिमाग में वा ए बैठ गई। लेकिन चौधरन, तू तो समझदार थी, ये तो बालक थे, कम तै कम एक बार फोन करके बूझ तो लेती, अक के बात है चौधरी, क्यों तंग कर रखे हैं बालक? चौधरी साहब, इसने इसा फतूर दिमाग में बाड़ दिया, रो रो की, फंड खिंडा खिंडा की, अर बस मेरे भी छो चढ़ गया। अक पड़न दे, कदे लेण आऊंगे ना, तो ए भेजूंगी। ना माँ। कदे सोमबीर ने भी ना बताई, अक म्हारे घर में इसी कोई बात ना होंदी। माँ, कदे पूछी तने मेरे पे? कदे धोरे बिठा के या बात पूछी, बेटा के चल रहा है? तेरे मुंह में जबान कोन थी के? तू आप ना बता सके, बालक रह रहा है, इतना समझदार सै, के सिचुएशन चल रही है, वो बड़े बुड्ढा ने बता दे। तेरे तै कोन संभाला तो ये संभाल लेती, ये समाधान कर देती। इसने तो गंठे रोटी में स्वाद आ रहे थे, अड़ै घर जमाई बन के बैठ गया। अरे देख। बेटा, थम किते ना जाओ, मैं बहुत बड़ी गलती करी बैठी सूं, मैं तो माफी मांगण के लायक भी ना, ना माँ, हमने तो जाणा ही सै, थारे धोरे रहे। ना बेटी। ना भाभी, क्यों शर्मिंदा करण लाग रहे हो मन्ने और भी? गलती तो मेरे तै हो रही है, जो मेरी वजह तै थारा घर खराब होवे। थम किते मत जाओ, हम चले जावांगे आड़ै। अर मेरे भी बकल लाग गई। माँ, माफ करिए। ठीक सै बेटी, इब भी समझ में आ गई ना तेरे? न्यू बेरा होणा चाहिए, बेटी की तो सासरे में पार पड़्या करे, पीहर में पार कोन पड़े, चाहे किसा बड़ा राजा हो। बिग जोट चैनल देखने वाले सभी दर्शकों का बहुत बहुत धन्यवाद। मिलते हैं अगले शुक्रवार। नमस्कार।